अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दु लिअहलिही वस्सलातु अला अहलिहा व लअनतुल्लाहि अला अअदाइहिम अजमईन। अम्मा बअद। क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम अमर बनाती अब्दिल्लाह व निसा अल-मुहाजिरीन वल अंसार अन यमज़ीना फ़ी सुहबति फ़ातिमा व अन यफ़रहना व यरजुज़ना व युकब्बिरना व यहमदना व ला यक़ूलन्ना मा ला यरज़ुल्लाह। हज़रत पैगम्बर अकरम मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से हज़रत फ़ातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा फ़े बख्स्तोनी ग्रल बेस बिबाला कुरी फ़ोसी या ग्रोमी गुस्ट्रिंग कुल्ला दोसा बनाते अब्दुल मुत्तलिब जुंगा मरा कुरी फ़ोसी हुक्म बेस दबी खाना मुहाजिरीन और अंसार कुनी ख़वातीन कुल्ला सा ची हुक्म बेस जवना हज़रत ज़हरा फ़े बख्स्तोनी नु दोसा शामिल सों दोसा नात या खुदा रन मयत पी चीज़ात को लिखा खुशी मनाई बस शेर बैर चीज़र चुस मनकबत चीज़र चुस खुदा ला तकबीर चिता अलहम चीज़र चुस दबी खन कसल भी अनाज ना खुदा मिरन मयत पी कड़े मजे कुरी पे बख्स्तोनी सादगी वीर बारे नो तगामल को लियो हराब दियो मती सिलसिला इधर स्पेट पना दियो चंची होइन वन मताला दिविनो थोबे पितारस पचेन जवना इमाम इसी कसल जुमत कि हजरत फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा फ़े बख्स्तोनी ग्रल चिगवाना अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम फ़े देवा चियोत सुकुरी देवा माल दौलत को जरमाना माल दौलत को लिबासियत स्नामो चिगियोत रागी चिगियोत अच्छा फाली चिगियोत कुल लेयोत पे सरमायो योइज जैसे खुरी आमदनी दुख से या अंदाजा बस जब कुने ने जाशिक माविया से ताना तास अमीर अल-मोमिनीन रखो हक़ी दे बच्चियोत मतिस का दिखाया था खुदे बच्चियोत जरे ताना तामना खुरी फ़ापोसी ओ मयत पी बागे आमदनियों जम बिचुस वाना 2 लाख दीनार यानी बागची आमदनियों 2 लाख दीनार इच्छु उनाज़ वाना देगा आमर राह खुदा ये लुक्राले सोसुल चांस मजाबा सोसो दे हिसाब को गुर्बती का जिंदगी पे अम्मा राह खुदा ये मिन में पिदा खोजो वाना या चीज पर खुरी दे वमेत्सु उना खर्चो ची बेत्सु से वाना खर्चो बाख को ने जमींदारी बेसे रोजानी क्यों में पी मजदूरी खर्चो दो बेसे क्यों बेत्सु वाना पैगंबर फ़े आपको कसर भी हूँ वाना 200 नारे खाने से या आपको 100 से तो वाना खुरी फ़े आपको 2 छाप को बाजार लचो मखेस 100 मखेरे पहले चोंचियोस ओ मना योस्ती समस्या पैगंबर फ़े दामन मुबारक खुरी फ़े आपको से कस मैंने खुरी फ़े आपको से देवी ना अस्ती समस्या देवी ना हज़रत अम्मार ला या हज़रत सलमान खोला से खुरी फ़े आपको देवी ना छापेगा चुसे खोला मीन्स दिवी चीवे जब दिवी खुशबू आते चिक अच्छा खुरी फ़े आपको बमोचो चला अच्छा लिबास चिक और देवी अलबाला अम हज़रत अम्मार ला कसाल भी उनको ना अस्हाब ची बाक़िला मैंने क्यों लिबास में बात ची बाक़ी क्यों से ना ता देवी ने चीची योद जरवाना देवी ने चीची खाई किसी से होता देवी बिहार अनवार ने क्यों से पूरी फ़ापे जहीज़िया ला ताम है पिची ज़ात को लिबास ची क्यों दिरहम दुल्ला ताकती पेने दुल्ला चारकात जरवा ये पिची ची क्यों से नाको चादर ची क्यों से ये जो स्नेस चीज़ क्यों से चार बारिश तक दे तावा कोनी कंता मला क्यों स्नेस बोला दो बारिश सुनसे ता गदली खती बिदाफ़न ची क्यों से रूकिश
Çastan çıkıyorsa, Lakskori'den çak çıkıyorsa, Bartan çıkıyorsa, Messi tağati zibide bıramıyorsa, çünkü olmalı şansken çık. Ya fote kayık, darağı, bajo çık. Diyorum, Hazreti Zahra'yı yapmaya cehiziyorsun. Valla diyorum, ton kuri yapmaya şiddile ton bana peygamber yapması, yoğun akıdaki çık zoks. Zoksa da, kasal diyorum, Parvardigara, yani ye asbab kon ahli beyt adhari fari yani mübarek go çukşi. Menga çi sezeretle dece çoğu peygamber çi duksena bomola yomine. Du sanata sezeretle ko ço dece çoğu mi duksena bomola kola yola ta çizrella do ta ma khot pazare ser çi ta ma khot falan çi ta ma khot zere atan se da khelwa gozere le khelwa ben diye dum atala ders yok. Kasal bimu divinu daras ko chin zewana Amir al-Mu'minini qaisi ya kuri ka yot kuri de va yot polo chokos bechus Amir al-Mu'minin la qarze komachus mendaske tere kompana chochi qarza fogot pa qarza komachus kuri de va yot bi ya cheez pola ofo peygamber ka posi dete rahmatun lil alamin in va yot bi ya juakuti agar nazar sona kuti dast mubarak tu narena har cheez ser gür va yot bi de khojori koni simin va yot bi बहुत जोइन पा और नदी भी नतीजों चीज़ों से बना देह साब को दी बख्तों को मुबारक चीज़ों कि इमाम चुश्तिक को या जनाब फातिमा ज़हरा सलाम अलैहा ये औलाते ना दे भी कहने या इमाम चुश्तिक पे का साथ साना जिसे तक ओमयत पियास्तोस औलाद फातिमा साम से दुनिया का बरकत चंची या वो परिचित का सदमु इन्ना आतैना कल कौसर Demek ki dua çıka salbi hatta peygamber kapısı. Arusi kes. Vana matala divinu daha çıkıyor, ders çıkıyor. Bakston bir ayet bu boğay bakston bir ayet bu sırf insani garaiz cinsi taskin bir ayet bu çamen çok. Ona azar bana kasal bir diyorlar dua çık bes kitabı namsa gabu boğay agar kosi izdivac bir ayet bir Sizler Allah tayari bestarena dole dua çiyo. De dua poçin ze bana fiyak rakat gisiyot. De fiyak rakat gis povelo alhamdulillah Sure Yasin po zer Sure Yasin po zerena di dua poyo. Di dua poçin ze bana di dua povelo kasal bimot. Allahumma rzuqni zawjatan salihah. Parvardigara yani ala salihah in mayeti لحمو زنزوش چیان والا نصیب کچو ودودن دو سا چیز ہے ونا خش محبت بیایت پی ولودن اولاد سکت شزده بیایت پی شکورن شاکر ان میت پی ہر حالت انو شکر خدا بیایت پی قنوعا قناعت بیایت پی غیورا غیرت من بستی چک ان احسن تو شکرت اگر ماسی کوئی کا احسان بسنارنا کوئی شکریہ ادا بے وإن أسأت غفرت تا أگر ماسي كولا چامن چي بسنا يا چامن چي زسنا رنا كوسي ماه يعني پوري خاتون كيا پايت وإن ذكرت الله تعالى أعانت تا نامي وحلما سا خداي ذكر چي مالا كيو نارنا دو كوسي چي بس جبنا مالا دبي يتو بيت يعني قوام سا تدين دوامت مثلا يانا پياق چي تيم چي پياق چي مصولنا پياق چي لسامه ये जुआ जिक्र से गताला मक्षाख नारना कौन से गताला इतु फ्यू में दिनी इन नसे इतु ज़करत माला बजत नारना कौन से माला इतु फ्यू मत व इन खरजतु मिन इंदहा हाफिज़त तनाम वहलमा खफा से मलसे लसो नारना कौन सी पूरी हिफाजत में व इन दखलतु अलैहा सरत नाम वहलमा नंगे नु दाखिल सोना थत पयत भी देनी बुस्त्रीची शज़दे व इन अमरतुहा अताअतनी तनाम वहलमा को लगे कसमी हुक्म ची बस नारना लश चिस्कल नारना कोसिगी इताअत बया व इन अक़समतु अलैहा अबरत क़समी तनाम वहलमा को ल नस्कल गे कसमी ने इसकल नारना देवी को पाबंद देनी बुस्त्री ची को व इन ग़ज़िबतु अलैहा अरज़तनी या ज़ल जलाल वल इकराम नाम वहलमा ला खे नारना خوشینا راضی بیایت دنی زنجوشی دی صفات گاما یود پیت پی زنجوشی خدایا یامه مالا نصیب بچو یا ذل جلال و الاکرام حبلی ذالک فانما اسالک ولا اجد الا ما
قسم تدي پروردگار ناسي چل بھيت پدي صفات نگاس يت پيت پي زنجوس پو جو يدي علاوه يان سلا نالا من ما نيان ممد يان سنگلا دني زنجوس يان سنگلا نصيب بچو فمن فعل ذلك اعطاه الله ما سأل جو امير المؤمنين في قصيد نقل بس پیغمبر في قصيدنا اگر ماتنگ سی دی نیت کا یان سی بخشن چی اولاد کو نی بخشن چی اگر بس نارن کو نی چام سے کو نی برکت ہون چا جونا متی دی بنیاد کو بخشن دی بنیاد کو چین جونا چوک پچ سے اہم ترین بنیاد نہ اسلام چا جونا یا بخشن یا بنیاد کو کا ہر چیز یا قدر میں یو اگر رحمت سو نارن انشاءاللہ متی اولاد کن سا رحمت اولاد چی یا جو اطعام ولا فن میں اولاد چی یا جو اطعام خدمت بیائی پی اولاد چی انشاءاللہ دنگا تعالی شاہد گئین وصلی اللہ علی محمد و آلہ الطاہرین